अधूरा ख्वाब रह जी गया। काश मां भी एक थां हुजां, मूंखे त इन थांव जी क़िस्मत ते साड़ पियो थिए। केॾी न मोहबत सां तूं इन थांवनि खे टच पई करी। जेकॾहिं सिर्फ़ु हिकिड़ो भेरो ईअं ई मूंखे टच करे वठी त पोइ तूं हिते छा लाइ आयो आहीं? हा, मूंखे त पुफीअ मोकिलियो आहे, ख़ासि तौर ते तुंहिंजी निगरानी रखण जे लाइ। ॿुधो आहे हर हर अगवा थी वञे, चक्कर छा आहे इहो आख़िर? मां थी चवई पंहिंजी बकवास बंदि कर। हिकिड़ो दफ़ो हिन ग़रीब ते बि महिरबानी थी वञे। मां आख़िर तुंहिंजो बिगाड़ियो छा आहे जो हर वक़्तु मूंखां खफ़ा ऐं परे परे रहंदी आहीं? मुंहिंजी हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। तो जेको घाव मूंखे ॾिना हुआ अॼु ताईं ताज़ा आहिनि। जेकॾहिं ज़ख़्म भरिजी बि वञनि त निशान न आहिनि वेंदा। कसम पैदा करण वारे जी, जे तुंहिंजे बि दामन ते को दाग न आयो त मां बि चैन जी निंड न सुम्हंदुसि। जेकॾहिं तूं मुंहिंजी न थी सघीअ न, कंहिंजी बि न थी सघंदी आहे। उनखे बि मारे छॾींदुसि ऐं तुंहिंजा बि टुकड़ा टुकड़ा करे छॾींदुसि, सम्झाई? छड़ मुझे हथ, और नीचे में छड़ मुझे हथ। वरी जाने मन मां वरी ॿीहर ईंदुसि। कि केर हो? तू शायद पंहिंजो दुपट्टो पे ॻोल्ही।
राहत राहत मां तोखे सभु कुझु ॿुधाए थी छॾियां। मूंखे कुझु न आहे ॿुधणो हाणे। राहत ॿुधो त सही।